जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल मा, साक्षी सीजी व्लॉग मा। आप मन के यूट्यूब चैनल, एक झन भाई ह कमेंट करे रहिसे कि दीदी तैं ह मोर यूट्यूब चैनल मत बोले कर, आप मन के बोले कर। त ठीक हे, अब से मैं ह आप मन के यूट्यूब चैनल कहे करहूँ अउ मोर नाम, है ना। तो संगवारी हो, आज व्लॉग के शुरुआत करहूँ। कनकी कुछ नहीं चलत हे अउ एती बंटी ल दिखा देना। बंटी, चल, साल भर तो पढ़े नहीं हस, कम से कम पेपर के एक दिन पढ़त हस तेने बहुत हे। अब तोला एक ठा क्वेश्चन पूछत, ठीक, बता, काला पढ़त हस? कॉमर्स, है ना? चल बता, अकाउंट किसे कहते हैं, यही बस मोला बता दे। अकाउंट किसे कहते हैं? अकाउंट से किथे रे? अकाउंट, अकाउंट, मैं पूछत हँव, अकाउंट किसे कहते हैं? अकाउंट किसे, अकाउंट बनावे ओकर जनरल एंट्री करबे। अउ, अउ? एंट्री करबे तो बैंक के लेन देन के। अउ, अउ? अउ कते का बता, हो गे? चल, अकाउंटिंग बता, अकाउंटिंग के मतलब का होथे बता, हिंदी मतलब। वही अकाउंट के लेखा शास्त्र। अकाउंटिंग के, अकाउंटिंग के बता। ये छता अकाउंट हे रे। अकाउंटिंग के वो बता, का बोल दे, हिंदी मतलब, अकाउंटिंग ला हिंदी में का कहिथे? अकाउंट ला हिंदी में? हाँ। खाता। लेखा कर्म कथे रे पगला। ए, तो लेखा शास्त्र रे। नहीं यार, लेखांकन। अरे, मैं जानत हँव, तभे तोला पूछे आए हँव। कहाँ गिस ओ करिया? करिया, पता नहीं, रोटी ठूस के कति चल दिस। हेलो, भूरी। आलू मंगा हे, दोनों कोई के डिस्कस चलत सास बहू के, आलू मंगाबो कहिके। ना दाई ओ, तैं का साग रांधबे दाई? दाई, तैं का साग रांधबे? आलू बरी। देख ना, महूँ एदे रांधत हँव अभी। ये देखो संगवारी हो, भात चुरत हे। अउ एला मैं नी बनाए हँव, रोटी बनाइस अम्मा ह। मस्त से का हे, गेहूं अउ चावल आटा के रोटी हे। आप मन घर बनथे त नहीं बने, कमेंट में बताहू, ठीक हे। खैर, पलटा देथँव, है ना, बन गे हे अउ खाना चढ़ा डारे हँव। अउ सुबह सुबह गुड मॉर्निंग सबला, है ना। लेकिन अभी संगवारी हो, इतना टाइम होथे, ये दे। हाँ? का? पानी भर पहले, पानी, पानी, तेकर बाद गोठियाबे, पानी भर जा, चींटी आगे पानी मा। अउ व्लॉग के शुरुआत के साथ आज बंटी के परीक्षा हे, त बंटी पढ़त लिखत नहीं हेवय, अउ भात हेरत हे, अउ बता बता ना, अभी महूँ जाहूँ कोचिंग, तैयार हो गे हवँ, लेकिन पहले खाना पीना खा लेथँव, ठीक हे? तो चलो बने रहो वीडियो मा, लेकिन सब्जी जल्दी चुरो, फिर खाबो भात साग। अउ आज अभी जाबो कोचिंग। अरे पंखा कैसे बाजथे गा, एकदम ठीक ले, देख ना संगवारी हो। ओ या के मोरो पंखा, मोर पंखा भी बन गइस ओ दिन ना। अउ आज तो फिलहाल कहना चाहिए, आप मन के एक ठो कमेंट आए हे, जेकर मैं रिप्लाई शाम के दूहूँ, काबर के अभी मोर पास समय नहीं है कि मैं वीडियो शूट कर लूँ करके, है ना। तो शाम के आके फुर्सत से आराम से बनाहूँ वीडियो ला, है ना। अउ आप मन ह थंबनेल अउ टाइटल ला देख के तो समझ गे हो कि का टॉपिक में हरे करके, तो बताहूँ, है ना, आज के जो व्लॉग हे ओला। तो चलो बने रहो वीडियो में, खाना पीना खा लेथन। ये देखो संगवारी हो, आलू चोखा बना देता। कैसे भात बस लेके जाथे रे? जल्दी बना ना, मैं खा रहा ले। तो स्वागत का साग ला उसने कौन सुखवाथे तेला बता। पंखा में सुखवा देगा, ठंडा करत हे, ऊपर अउ छुआ दे। पंखा बंद कर रे, कंझट बस हे पंखा हा। पानी मैं किसको बोला तूने? पंखा चलथे रे? हाँ, पंखा चलथे। मैं भात साग ला लेके जात हूँ। मैं, हाँ, दे में। प्रदूषित क्या है? तो बाजू में बात खा सकते क्या है? हैं? तुम्हारा का ऐसे खा रे? क्या है? वो फिर खाता तुम। ना, मैं वो आ गे हूँ मैं घर अभी, अउ बहुत टाइम के आ गे हूँ, खाना वाना खाए हूँ, अउ फिर अभी रेस्ट करत हूँ। लेकिन अभी मोर ड्यूटी लगे हे कपड़ा निकाले के, है ना, तो चलो कपड़ा निकालथन। दाई, का करथस ओ? चलो संगवारी हो, कपड़ा उपड़ा तो निकल गे बंटी मन के असली से, मोर हंगना में है। तो अभी अंगना जात हूँ। ये देखो, यहाँ बस सब ला निकाल निकाल के मिलत हूँ। तो नहीं तो ठीक नहीं होई तोर बहा। चल ना रे, चल ना, चल, चल, चल फोटो खिंचाओ, चला, चला ना रे। मना यहाँ कहा था। अरे, ये देखो संगवारी हो। ये दे। ओ ना, मना, दादा। अम्मा, तो रिमोट ला तोड़ दिसे। बढ़िया, करिया, वो तो रिमोट ला तोड़ दिसे भाई। आओ का बे, आओ का बे। दिखत हे, दिखत हे। मोबाइल ला छबाक देथे भाई। मोबाइल ला छबाक देथे बाड़ी हा। हाँ। हाँ। परी। ओकर बाल बाढ़ गे काय हो? हाँ। चिल्ला के रोवत हे। हाँ रे, रोवत हे रे। हाँ रे। दादा रे। परी। अब पूरा रेंग आथे ना? हाँ। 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 पूरा रेंगात, पूरा। पूरा रेंगात हे। ले। ई, ई। रोवत हे रे। हाँ। फोड़ देते रहे, फोड़ दी। कचा देथे। काट दांत आगे हो। घुमा धरे धरे। मोबाइल धरे हे। हाँ। मोबाइल धरे हे। हाँ, दे दे बेटी साहब। ए दादा, मोबाइल धर के घुमात हे, देखत। कही दे, अरे गोठियाओ। एला, आज ये फोटो नहीं खिंचा है बंटी। आज तोर इसने स्क्रीनशॉट करके डालहूँ, देखबे ना। इसने स्क्रीनशॉट करके डालहूँ रे करिया। के गोठियावत। ले दे। लिखा ना। हाँ। का खाए बर दे दे? मिर्चा फिर्चा दे दे। कपड़ा उपड़ा निकाल के लेके आ गए हूँ। और ना, आज ना संगवारी हो, मोला ना सिलाई करे पड़ही। हऊ, तो अभी तो मैं, हाँ, का करो समझ नहीं आत हवय। ये देखो, भाई हर हवय और अति खुजला संगवारी हो, आज ना बहुत धूप रहिस हवय, और ना आए में भी लेट हो गइस मोला बहुत, 3 बजे का आए संगवारी हो। तो आज मैं आप मन ला फाइनली कुछ बताने वाला हूँ, है ना। तो चलो स्टार्ट करथन वीडियो ला, है ना। हाँ, मैं बढ़िया से लगा लेथंव। मोर पास तो खैर ट्राईपॉड नहीं संगवारी, तो यहाँ पर मोर मशीन हवय, तेमा मैं रख के वीडियो ला शूट कर लेथंव। अगर कुछ भी चीज़ के मोला वीडियो शूट करना रथे त। तो चलो स्टार्ट करथन, बने रहो व्लॉग में। तो संगवारी हो, आज के टॉपिक हा आप मन हा थंबनेल और टाइटल देख के समझ ही गए होहा। तो संगवारी हो, एक झन संगवारी ना मोला, मतलब एक झन नहीं, कई झन संगवारी मन फोन करिस, फोन करथों गा, मिस्टेक हो जाथे संगवारी, कमेंट करिस हे, है ना। आप मन कमेंट करथव कि दीदी तै हा, तुमन कै भाई बहिनी हा, ऐसे करके। कई झन मन कमेंट करथे कि तै कै भाई बहिनी हस, या कई झन मन ये कमेंट करथे कि तुमन कितना भाई बहन हव, है ना, ये तै बड़े हस कि छोटे हस, ऐसे करके। तो संगवारी हो, सग्गे भाई बहिनी ना हमन तीन झन हरन। बड़े तो सबले बड़े मैं हरव, मतलब दो भाई और एक बहन हन हमन ह। और संगवारी हो, अउ ना ऐसे आप मन ह, मतलब कि हमन खुद मोर, मतलब मोर अम्मा पापा, अउ मोर पापा मन ह दू भाई हेवय, त चाचा और पापा, त पापा बड़े संगवारी हो, त हमन पापा के रे तीन झन हन, है ना, पापा के। त मैं बड़े हंव, फिर मोर बाद बंटी हरे, बंटी ला आप मन ह स्क्रीन म फोटो लगा दिए, तो आप मन ला पता चल गिस होहय कि बंटी ह मोर बड़े भाई हरे, जेकर नाम राज तिलक हे, अउ छोटे वाला भाई के नाम हे, ओला घंटी कहिथन हमन ह, लेकिन ओकर नाम विनय हे, विनय कुमार धीवर। त ओकरो फोटो सामने के स्क्रीन में लगा दिए, तो आप मन देख सकथो, है ना, पहचान मिल गइस। अउ खैर, मोला तो आप मन ह जानते हो कि मैं ह मोर नाम साक्षी हे करके, है ना। अउ रही बात फिर, त पापा मन ह संगवारी हो समझ दू भाई और चार बहन हेवय। त ओमा के मोर बुआ ल तो आप मन ह वीडियो में देखते हव, बड़े बुआ ला। फिर ओकर बाद क्या बोलना चाहिए, मोर चाचा। त चाचा के शादी हो गए हे संगवारी हो, और ओकर एक बेबी हे, मतलब एक झन भाई हे मोर लड़का पूर्वांश, जेला भी आप मन वीडियो में देखे हो। अब ओकर बाद हे मोर बुआ, मतलब एक झन बुआ ल तो आप मन ला बता डरे हंव, और एक झन बुआ ह बचे हे। त ओ बुआ ह के शादी होके चले भी गे हे, अउ ओह सिरको गे रहिस संगवारी हो, लेकिन अब मतलब ए दुनिया में अभी नहीं हे ओह। लेकिन ओकर बेटी बेटा हे, मतलब ओमन भी तीन भाई बहन हेवय। मोर जो बड़े वाला बुआ हे ना, तेकर सेकंड वाला बुआ, है ना, चार बुआ म के पहला बुआ तो बताए हंव घर में हे, और सेकंड बुआ जेन ह सिरको गे रहिस शादी होके, त ओ बुआ के ना तीन झन बेटी बेटा हे। तो दू झन बेटी हे, बिंदु और इंदु, और का बोलथे, और एक झन बेटा हे दादू, है ना। तो ओमन तीन भाई हेवय, तीन भाई मतलब तीन भाई बहन, दू झन हे, बिंदु इंदु और दादू हे, चंद्रकांत नाम हे ओकर, और चंद्रकांत बोलना का, चंद्र प्रकाश ऐसे नाम हे। काबर कि अब दादू दादू कहन त भुला गे हे ना, ओकर नाम ला मैं अच्छे से याद नहीं है, है ना। दादू चंद्रकांत बोलथे कि चंद्र प्रकाश बोलथे, ये कंफर्म नहीं हंव मैं ह, बट यही नाम हेवय। और बिंदु इंदु एमन ला तो जान डरे। ओकर बाद हे मोर सेकंड वाला बुआ, जेन हा अड़भाड़, ओती अड़भाड़ जैजैपुर, मतलब अड़भाड़ बाराद्वार सक्ती जानत हो, है ना, ओती बर गे हे। त ओ बुआ के ना, ओ बुआ के दो जने बेटा हे, किट्टू और डुग्गू। ओला भी आप मन हा वीडियो के, अड़भाड़ वाली जो बुआ हे ना, तेकर दू झन बेटा हे, दादू और किट्टू, है ना। ओकर बाद मोर सबसे छोटे बुआ के ना एक झन बेटी हे परी, ओला आप मन हा वीडियो में देख डाले हव, है ना। तो मोर पापा मन के फैमिली के तो आप मन ला समझ आ ही गइस होही कि पापा मन दू भाई और चार बहन हे, जेकर हमन हा, मैं, हमन तीन झन और मोर बड़े बुआ के तीन झन, त तीन तीन छः, फिर चाचा के सात और छोटे बुआ के आठ और मंझली बुआ के दो, त हमन टोटल समझ 10 भाई बहन हन पापा फैमिली से। और मोर मामा कति के फैमिली, मतलब मोर अम्मा कति के फैमिली से संगवारी हो, मोर मामा हेवय तीन झन हे, मतलब अम्मा मन हा तीन भाई अउ एक बहन हेवय। त तीन भाई म अम्मा हा मतलब एकलौती हे, मैं भी अभी डेट म एकलौती हंव अपन एती म। और त ओती बर ना संगवारी हो सबसे, मतलब कि मोर बड़े मामा के तीन झन बेटा हे, विक्की, छोटू, प्रकाश, है ना। ओला तो आप मन ह वीडियो में देखते था, विक्की, छोटू, हर्ष, है ना। विक्की, छोटू, हर्ष ये बड़े मामा के बेटा हरे, अउ पूजा दीदी, मतलब ओमन तीन भाई और एक बेटा, तीन भाई अउ एक झन बेटी हे, पूजा दीदी अउ विक्की, छोटू, हर्ष। और फिर मंझला वाला जो मोर मामा हे ना, तेकर एक झन बेटा और एक झन बेटी हे, नोनी, जेला आप मन देखे हा, ओ मतलब अब नहीं है दुनिया में। समझ छोटे मामा के दो झन बेटा हे, आलोक त्रिलोक, ओला भी आप मन ह वीडियो में देखे हो। तो अब तो कोई कंफ्यूजन नहीं होही संगवारी हो, मैं शायद तक से कहत हूँ कि पूरा कंफ्यूजन हा दूर हो चुके हे। तो ऐसे बात नहीं कि मैं थोड़ा अटक अटक के बताए हूँ, मोला पता है, लेकिन आप मन ल बता दी हूँ कि मैं हमन कै भाई बहनी हन, सगे कै भाई बहन हन, ए बार आप मन ल पता चल गिस होही। तो वीडियो ला यहीं तक रखथन। वीडियो कैसे लगिस कमेंट में बताओ, अच्छा लगिस लाइक, सब्सक्राइब, शेयर और कमेंट कर दो, ठीक है। मिलबो आप मन ल नेक्स्ट व्लॉग में नए वीडियो के साथ।